ॐ चतुर्भुजां कृष्णवर्णां मुण्डमालाविभूषितां खड्गं च दक्षिणे पाणौ बिभ्रातिं देवरोद्वयम् कर्तुकां खरपरं चैव क्रमदवामेन बिभ्रते द्वाङ्लिखन्ते जटामिकां बिभ्रते शिरसा द्वयम् मुण्डमालाधरा शिरसि ग्रीवायामपि सर्वदा अंगवक्षसानागहारं च बिभ्राति रक्तलोचनम् कृष्णवस्त्रं धरं कट्यां व्याघ्राजेन समन्वितां वामपादो सवहृदे संस्थाप्य दक्षिणं पदं भिन्नस्य सिंहपृष्ठे तु लिलिहानं सवङ्स्वयो साटहासो महाघोरो रावजुगतो सुभीषणम् भिन्नस्य सिंहपृष्ठे तु लेलिहानां सवङ्स्वयो साटहासो महाघोरो रावजुगतो सुभीषणम् मुण्डामट्टहासं विकटितदशनां भीमवगत्रः त्रिनेत्रा नीलाम्भुज प्रभाभा प्रमुदितो वपुषा नरमुण्डमालिमाला खड्गं शूलकपालं नरशिरो खचितं खेटकं धारयन्ति प्रेतारूढा प्रमोदं मधुमदमुदितं भावये चण्डरूपा भावये चण्डरूपा महाकालं जजे दिव्या दक्षिणे धूम्रवर्णकां बिभ्रातां दण्डखड्गं दंष्ट्राभिमुखां शिशो व्याघ्रचर्मा वृतकोटे तुन्दीलं रक्तवाससं त्रिनेत्रामूर्ध्वे सञ्च मुण्डमाला विभूषितं जटाभार लसदचन्द्र खण्डजुग्मा जलो